छहासीअ में सुगड़नि पारां सचल यादगार कमेटी तरफ़ां सिंध लोक अदब तंज़ीम जे सुगड़नि खे नज़रअंदाज करण ख़िलाफ़ सुगड़ ऐं शाइर ज़ाकिर मलूक शंपाणीअ जे मेज़बानी हेठि एहतिजाजी सुगड़ कचहरी मुनक़द करे एहतिजाज कयो वियो। कचहरी में आयल सुगड़नि शाइरनि मेहरान टीवी सां पंहिंजा वीचार हिन रीति वंडिया। सचल यादगार कमेटी पारां हमेशह सिंध सुगड़ लोक अदब तंज़ीम जे सुगड़नि खे नज़रअंदाज कयो वेंदो आहे। अॼु बि सलात सिंध सुगड़ लोक अदब तंज़ीम सलात जे मरकज़ी हुकूमत हेठि अॼु असीं गॾु थिया आहियूं ऐं सुगड़ कचहरी कई आहे। हूअं बि असां जेको आहे सो तालके नारे ऐं तालके सालियापुर जा जेके सुगड़ आहियूं उहे हर महीने उसा फैज़साती यादगार कमेटी तरफ़ां हिकु सुगड़ कचहरी जो प्रोग्राम कंदा आहियूं। मझा गप सुक ते आणज सप खे पर कॾहिं छॾे की न की सा धोते पुते धप गुणन भरी ॻाल्हि ते सुलमारे वेहे मप आवाह आई आंगुर खे सो झटे ॾींदो झप एवा ते एहसान जे सुठारे विझे ठप सप जो बचो सप सजण न थिए साथी चे। असांजो अपील आहे त असांजे जेको सलात तंज़ीम जो प्लेटफॉर्म जो कुझु गवर्नमेंट खे अपील आहे, DC खे अपील आहे त असांजो क़दुरु करे, छो जो असांखे प्रोग्राम नथा मिलनि सचल ते बिल्कुलु असां नाइंसाफ़ी थी थी। मक़सद इहो ई आहे त जेके सचल जेके सरमसा जेके प्रोग्राम वग़ैरह थियनि था या सचल अवार्ड थियनि था, ख़ासि करे जेको आहे जेके सलाद जा जेके सुगड़ आहिनि उन्हनि खे नज़रअंदाज़ कयो थो वञे। असां इहा अपील था कयूं जेके सलाद जा सुगड़ आहिनि उन्हनि खे नज़रअंदाज़ न कयो, उन्हनि खे पंहिंजा पूरा हक़ ॾिना वञनि। गरीब जो हाल साॻियो आहे सूरनि में साल साॻियो आहे, ग़रीब जो हाल साॻियो आहे सूरनि में साल साॻियो आहे। सिके मिसकीन अटे लप लए, सिके मिसकीन अटे लप लए, जीअण जंजाल साॻियो आहे, जीअण जंजाल साॻियो आहे। आहे हर रोज़ क़यामत ॼण, आहे हर रोज़ क़यामत ॼण, चङनि जो चाल साॻियो आहे, ग़रीब जो हाल साॻियो आहे। मरन मिस्कीन मुफ़्त में हित, मरन मिस्कीन मुफ़्त में हित, अमीरनि जो ख़्यालु साॻियो आहे, ग़रीब जो हाल साॻियो आहे। नाहे लिकियल ढकियल कंहिंखां, नाहे लिकियल ढकियल कंहिंखां, नारई अहवाल साॻियो आहे, नारई अहवाल साॻियो आहे, ग़रीब जो हाल साॻियो आहे, सूरनि में साल साॻियो आहे। गुज़ार आहियूं मेहरान टीवी जा। जहिड़ो असांजो मेहरान सुहिणो आहे अहिड़ी मेहरान टेलीविज़न सुहिणी आहे जो असांजे आवाज़ खे जीअं बुलंद कयो। ऐं असां इन सिलसिले में गॾु थिया आहियूं जो सचल यादगार कमेटीअ तरफ़ां हर साल असांजी तंज़ीम सिंध सुगड़ लोक अदब तंज़ीम सलात खे नज़रअंदाज़ कयो थो वञे। असांजे सुगड़नि खे असांजे मेंबरनि खे हर साल नज़रअंदाज़ कयो थो वञे। मनपसंदि माण्हू जेके हुते विहारिया विया आहिनि ऐं सॼी स्टेट उन्हनि जे हवाले कई विया आहे। असां उन्हनि खे ॿुधाइण था चाहियूं त सचल सरमत यादगार कमेटी सिर्फ़ु तव्हांजो विरसो कोन्हे, हीउ पूरी सिंध जो विरसो आहे, पूरे सिंध जे सुगड़नि जो विरसो आहे। सो असां इन शइ खे जेकॾहिं एक्शन न खयो वियो त अञा इन खे वसी कंदासीं पंहिंजे एहतिजाज खे। एहतिजाजी सुगड़ कचहरी में शिरकत कंदड़ सुगड़नि शाइरनि सिंध हुकूमत ऐं सचल यादगार कमेटी खां मुतालबो कयो त सिंध लोक अदब तंज़ीम सां लाॻापियल सुगड़नि शाइरनि खे सचल सरमस सां लाॻापियल अदबी सक़ाफ़ती सरकारी तक़रीबनि में मुनासिब नुमाइंदगी ॾिनी वञे ऐं खेनि नज़रअंदाज करण जो सिलसिलो फौरी तौर बंदि कयो वञे। ॿी सूरत में एहतिजाजी दाइरो वधायो वेंदो। कैमरामैन टीम सां गॾु शाहिद हुसैन शंबाणी, मेहरान टीवी न्यूज़ 86।